पूजन विधि केर बरस सी, सामान्य काल केर 27वां एतवार, अक्टूबर महीना केर 5 तारीख 2025। सुसमाचार पाठ संत लूकस केर लिखल, अध्याय 17 वचन संख्या 5 से 10 तक। एखन सुसमाचार पाठ के सुनब। प्रेरित मन प्रभु के कहलाई, हमर विश्वास के बढ़ाई देऊ। प्रभु जवाब दिलाई, अगर तोहर विश्वास राई मंजी केर बराबर हो तक और तोहरे ये तूत गाछ के कहता उखेर के समुद्र में रोपाई हो तो वो तोहर बात मान तक। अगर तोहर धंगार हर जोइत के चाहे भेड़ी चराई के खेत ले गुरेल तो तोहर में से कौन हर ऐसन आहे जे उके कही अब जल्दी खाए लगिन बैठ का, वो उकर से ये नहीं कही मोर लगिन हेर, मोर न जोई खाई उठत तक तोय डाड़ा सकताई के मोर देखभाल करते रह, ओकर पाछे तोह खाबे पीबे। का मालिक के वो धंगार के ये लगिन धन्यवाद देवे के चाहिए कि वो ओकर हुक्म माइन है। तोहर हो वो है दशा है के सोबे हुक्म मन के पूरा करल पछे तोहरे के काहे चाहिए हमरे नालायक धंगार भई रे की हमरे खाली अपन काम पूरा करी। प्रभु का सुसमाचार। ये ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है को मॉय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि हमरे मन के अपन कमजोर विश्वास के बढ़ती और गहराई लगिन सोपकन प्रभु टिन विनती करे चाहिए, कारण कि सोपकन हमार विश्वास के विरुद्ध में परीक्षा होते रहेल, फिर हमार विश्वास के कोनो इनाम पावे के आसरा नहीं करके दूसरा मन के सेवा काम में प्रकट करे चाहिए। छोटका रूप में गाढ़ विश्वास के शक्ति और सेवा काम ऊपरे उकर असर। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ में ये सो सिखाएं कि हमार धर्म विश्वास कोनो मामूली चीज ना लगे, उकर में सबसे बड़का और ताजुबी शक्ति आहे। एक गाढ़ विश्वासी आदमी लगिन उकर विश्वास के चलते असंभव के काम हो संभव बाने पारेल। प्रभु कहें कि अगर तोहर विश्वास राई मंजी के बराबर हो होता और तोहरी तूत गाछ के कहता उखेर के समुद्र में रोपाई हो तो वो तोहर बात मानता। अध्याय 17 वचन संख्या 6। इकर मतलब ये ना लगे कि हमार विश्वास राई चाहे सरसों के मंजी लेके बहुत छोट चाहे कमती होए चाहिए। असल अर्थ इकर उल्टा है कि माने हमार विश्वास एकदम पुख्ता गहरा और मजबूत होए चाहिए। या यीशु अपन यहूदी समाज में कोनो बाढ़ चीज के उल्टा बोली में कहे तरीका व्यवहार करें, जैसन कि हमरे हों एक मोटा ताजा आदमी आवाथे वाले देखा चिमटी आवाथे कहे उल्टा। असल में प्रभु यीशु बगरा और मजबूत विश्वास के गोटे बाढ़ जब्बर पखना चाहे पहाड़ संगे तुलना करता ही, लेकिन उसा नहीं कर लाए। ये लगिन कि पखना और पहाड़ वोकरेक बढ़ेक फूलेक और फालेक नहीं पारेल। उल्टा राई के मंजी चाहे कोनो गाछ के मंजी के जमीन में बुइन देवेल होले वो वोकरेल बढ़ेल फूलेल और फालेल। वह लेके विश्वास के मंजी जे की स्नान दिन से हमार दिल में बुनल जायल वो के सोप कन बढ़ाए और गांच लेके जतनाए चाहिए। फिर यीशु कहन की गाढ़ और दृढ़ विश्वास में तूत गाछ के हों उखराई के समुद्र में रोपाई हो एक शक्ति आहे। ये लगिन की उकर देश में पैलेस्टीन देश में तूत गाछ के जेर एकदम सख्त मानल जात रहे। इके इको अक्सर अक्सर नीले जग चाहिए। ये नमूना से यीशु काहे कोजन की सख्त से सख्त जेर धरल पाप चाहे खराब आदत हो विश्वास के ताकत से उखराई हो एक परेल, माने कोई उके छोड़े और खराब आदत के छोड़ के सुधरे पारेल विश्वास के ताकत से। हमार धर्म विश्वास में सबसे बड़ ताकत आहे। काइनो बेर हमार जीवन के अनेक अनेक गड़बड़ी मन, समस्या मन, अशांति के कोनो समाधान नाखे लेके लागेल, चाहे समाधान करे असंभव लेके लागेल, मगर ये पुख्ता विश्वासी अपन विश्वास के सहारा से कठिन समस्या के मना बुझा चाहे समाधान करे पारेल। और समाधान नहीं होले हो, नहीं होवी होले हो, वो समस्या के चलते जे डर भय और बेचैन मन में उठेल उके संभ्रायक पारेल। हमरे देखिल कि जे मन ईश्वर ऊपर पुख्ता विश्वास चाहे दिल के गहराई से विश्वास करें, से मन कठिन से कठिन दुख के सहे, कठिन से कठिन काम करे और परिवार में कठिन से कठिन आदमी संगे जीवन बिताए पारें। तेज विश्वास हमरे के धीरज, सहनशीलता, पक्का मतलब बांधे और धीरज धैर्य के बेर बेर चेष्टा करे के गुण और शक्ति देवेल। गढ़ विश्वास के इतना शक्ति है कि ओकर बल से हमरे बहुत सख्त से जे धरल पाप और खराब आदत मन के जेर मन के हों उखराई के फेंके पारिल। अगर रौरे ये के विश्वास नहीं करिल होले वो भाई मन के पूछू जे मन भयानक मतवालापन से चाहे दूसरा कोनो जकड़ल जेर धरल खराब काम और अपराध से बेगर कोनो दवा बीरो छुटकारा पा हैं। वो मन सुपट कहें कि आगे वो मन खराब आदत छोड़े कितना पक्का मतलब बांध ले हो, कितना क्रिया कसम खा ले हो, अपन है इच्छा शक्ति से चाहे पक्का मतलब बांधे से खराब आदत के छोड़े नहीं परत रहे। कितना मन दबाव, त्याग, तपस्या और बेर बेर ओहे ओहे पाप लगिन पाप स्वीकार कर ले हो, बिल्कुल छोड़े नहीं परत रहे। खराब मगर खराब आदत से छुटकारा पावे लगिन जब से अपन शक्ति और मतलब पर एक कोटू विश्वास नहीं करके वो खराब आदत के सामने हार मान लाए, गोड़ लगी कहलाए। वो खराब आदत से मुक्ति पावे लगिन ईश्वर के महाशक्ति पर पुख्ता विश्वास करे लगलाएं और मुक्ति देवैया प्रभु के अपन जीवन के समर्पण कर लाएं, तब खराब चाल से मुक्ति पावे पर लाएं। आगे वो मन अपन जीवन के ईश्वर के नहीं मगर वो खराब आदत के जैसन की हड़िया दारू, अनैतिक काम इत्यादि के समर्पण कर रहा है, सौंप दे रहा है अपन जीवन के। वो खराब आदत वो मन के चलात रहे, मगर जब से पुख्ता विश्वास करे लगलाएं तब ईश्वर वो मन के चलाए लगलाएं। संत मत्ती और लुकस के लिखल सुसमाचार में प्रभु कहें कि विश्वास के बल से हमरे पहाड़ के हों एक जगह से दूसरा जगह हटाई पारिल। मत्ती अध्याय 17 वचन संख्या 20, मार्कुस 11:23। इको अक्सर अक्सर नहीं ले चाहिए। इकर माने अगर हमार विश्वास पुख्ता और गढ़ आहे होले विश्वास के बल से पहाड़ लेके कठिन से कठिन समस्या हों समथर करे, लेवल करे, यानी समाधान करे पारिल और समाधान होए पारिल। रावरे के विश्वास लागेल कि रावरे के जीवन में कभी ऐसा होइए, रावरे आगे सोचत रही कि मोय हमका कठिन काम के कहियो करे नहीं पारबो, हमका खराब आदत के कहियो छोड़े नहीं पारबो और हमका आदमी संगे शादी जीवन चाहे परिवार में रहिक नहीं पारबो, हमका आदमी जेमो के भयानक दुख दे के उकर से कहियो नहीं गोठियाबो, हमका आदमी जेमो के भयानक दुख दे है उकर से कहियो नहीं गोठियाबो कही के सोच रही, मगर बेर बेर विनती प्रार्थना करके और विश्वास करके धीरे धीरे बहुत समय के पाछे वो विचार के बदली कर ली और नी पारेक वाला काम के करे पर ली। अगर रावरे एको बेर ईसन अनुभव करी होले जैसन जान लेऊ बुझ लेऊ हमार क्रिस्तिया विश्वास खाली मोरेक पाछे स्वर्ग जाए लगिन ना लगे, मगर ये दुनिया खेर झंझट झमेला दुख संकट और समस्या मन संगे जूझेक लगिन एक महान हथियार है के साधन है के पुख्ता विश्वास में महाशक्ति है के दुनिया के सोना रूपा हो किनेक नहीं पारी। उकर सबूत है के एकन एकन बतल नमूना मन, ये नमूना मन से सबूती भेटाइल की सकत से जे धरल गाछ हो उखराई होलक, यानी नी करे के काम हो कराई होलक। सिर्फ विश्वास केर ताकत से, विश्वास केर बल से कितना कितना रोगी मन चंगा होए, कितना शादियल मन छुटा छुटी नहीं हुई के एक साथ रह के फैसला करें, कितना जन धर्म समाज जो छुड़ छुड़ा के भागे को प्रेरणा रहा से मन घुई रहे, कितना जन जिए के आसरा छोड़ के आत्महत्या यानी सुइसाइड करे के विचार के छोड़ देवेन। जाओ भी हमार धर्म विश्वास ईश्वर के मुफ्त वरदान है के होले हो ओके बढ़ाए और तेज बनाए लगिन सबखन प्रभुटिन अर्जी बिनती करे चाहिए। जेले के आज के सुसमाचार पाठ में चेला मन यीशु के अर्जी कर लाए, तेकर से बेर बेर कहा आप जेले के वो मन अर्जी कर लाए, हे प्रभु हमार विश्वास के बढ़ाई देऊ, हे प्रभु हमार विश्वास के बढ़ाई देऊ। अध्याय 17 वचन संख्या 5। ये लगिन कि हमार विश्वास के विरुद्ध में सोपकन परीक्षा होते रहे, सोपकन ईश्वर के उपस्थिति और महाशक्ति ऊपर संदेह करे और विश्वास के ढील देवे के परीक्षा गोटे धोखा लेके बहते रहे और हमार विश्वास के कमजोर करे कर बगड़ाए खोजे। विश्वास के परीक्षा और ओकर विरुद्ध धोखा के सोचू, पाप के परीक्षा दुख विपाइत हमर इच्छा पूरा नहीं होवे, हमर बिनती के सुनवाई नहीं होवे, ईश्वर के देखभाल ऊपर संदेह यानी डाउट लगे, गंभीर बीमार सेमार अचानक दुर्घटना और मरण, बैरी मन के सतावट इत्यादि इत्यादि। सेकर से हमरे के सोपखन बिनती करे चाहिए कि हे प्रेमी ईश्वर हमार विश्वास के हमेशा बढ़ाओ, वो के ऐसा मजबूत करो कि सख्त से सख्त जे धरल खराब आदत और पाप हो उखराई होवी। रावरे के विश्वास के वजन और गुणवत्ता कितना आहे, क्वालिटी गुणवत्ता का कितना है। ऐसन के सुसमाचार आज के सुसमाचार पाठ के दूसरा भाग में ये सो एक विश्वस्त और कर्मठ धंगार के नमूना देख के बताएं कि हमारे विश्वास के असर हमार काम आचरण और चाल व्यवहार ऊपर पड़े चाहिए। गोटे खमिया धंगार के नमूना द्वारा वो कहें कि हमार तेज विश्वास के दूसरा फल ये है कि अपन स्वर्गीय गोम के देवाल सब काम भार मन के जीवन के आखिरी घड़ी तक ईमानदारी से करते रहे। सेकर से क्रिस्तिया सेवा में रिटायर होए नाखे जेन या नौकरी चाकरी में आदमी मार रिटायर होवेन, हमार बीच में क्यों क्यों अपन जीवन के अंत तक कहे नहीं परब कि हमार स्वर्गीय गोम के देवाल सब कर्तव्य काम मन के पूरा कर चुकी और ज़्यादा कोनो काम करे नाखे। यीशु और गोटे बात कहें कि हमरे के कोनो इनाम चाहे शाबाशी पावे के आसरा नी करके ईश्वर के सौंपल काम के पूरा करे चाहिए। जे लेके ये धंगार कोनो शाबाशी पावे के आसरा नी करके अपन गोम के सेवा में लगले रहे। हमार विश्वास के अपन काम में दिखाए चाहिए। काम बिना विश्वास बेकार है के हमार स्वर्गीय गोम के सौंपल सेवा काम के जबरई से बाध्यता से नहीं मगर प्रेम और राजी खुशी से करे चाहिए। कभी कभी हमार सेवा काम व्यापार धंधा केर कारबार लेके होयल तोय मोके मदद करबे होले मोह तोके मदद करबो, तोय मोर टिन आबे होले मोह तो टिन जाबो, तोय मोके मोर दरकारी चीज के देबे होले मोह तोके तोर दरकारी चीज के देबो। जरूर हमरे के अपन जीविका लगिन अनेक काम मन के पैसा मजूरी चाहे तनख्वाह कमाए मतलब से करे पाड़ेल होले हो सोब खन और सोब रकम के पड़ोस सेवा के खाली पैसा खाए पिए मान मर्जय प्रशंसा शाबाशी स्थान मान और पदवी पावे मतलब से नहीं करे चाहिए। एक एक बेर कभी कभी स्नेह ईश्वर और समाज के प्यार लगिन कटी समय होले हो मुफ्त में देवे चाहिए और मुफ्त में काम करे चाहिए। उसन तो कलीसिया में और समाज में कईनो जन करें मगर दुख के बात है कि जे मन करें वो मन एकला करें सब खन का हमरे एक एक बेर जहाँ कोनो नहीं भेटाए पैसा हो नहीं भोजी भात हो नहीं मान सम्मान हो नहीं वहाँ एको घड़ी सेवा करे जाइल की। आज के सुसमाचार पाठ कहल की ईसन सेवा काम कर ले हो वो काम करल पचे ओकर बारे डीप डीबी पीटे हमार हक ना के। पाठ में प्रभु कहन की सोभे हुकुम मन के पूरा करल पाचे तोहरे के कहे चाहिए हमरे नालायक धंगार भैरे की हमरे खाली अपन काम पूरा करी। असल में कभी कभी बड़ाई पावे नाम कमाए और इनाम पावे के बदली हमार इनाम इतने होवे। दूसरा मन केर गाइर निंदा गिला, इसिंगा पटंगा, विरोध करे, असहयोग इत्यादि। गोइट सुनेक पड़ेल का हमरे ई रकम केर आ धन्यवादी केर सेवा खाली ईश्वर और मनवा मन के प्यार लगिन कार्य ले तैयार रही की बहुत कठिन। सेकर से आइज केर पाठ में लिखल लेखे बेर बेर विनती करो, हे प्रभु हमार विश्वास के बढ़ाई देऊ। विनती, हे दयालु प्रभु मोर विश्वास के वरदान लगिन रौरे के खा देवे प्रभु। रौरे पर पूरा विश्वास कर के मैं अपन गोटा जीवन के रौरे के सौंप देवात हूँ। हे प्रभु मोर कमजोर विश्वास ऊपर दया करू और मोर विश्वास के बढ़ाऊ। आमीन।